अभी एक छोटे से नॉर्मल से बात भैया बोले रिहिस हेबे, तेमे पूरा सिंधी समाज और पूरा परदेसिया मन एक हो गए हेबे। जब हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति खंडित होइस, ते मन कहाँ रिहिस हेबे? जब हमर गुरु घासीदास के फोटो ला बाथरूम शौचालय में चिपकाइस हे, तब ए मन कहाँ रिहिस हेबे? जब हमर वीर नारायण सिंह के मूर्ति ला कूड़ेदान में फेंके रिहिस हे, तब यही सिंधी समाज कहाँ रिहिस हेबे? तो ये मन ह सब एकजुट हो गए हेबे। और हमर यहाँ छत्तीसगढ़ में आके जल जंगल जमीन ला ये मन कब्जा करत हेबे, यहाँ के राजनीति में कब्जा करत हेबे। ये मन हमर मुड़ी में चढ़ के नाचत हे। आप आन प्रदेश ला देखू, गुजरात में गुजराती राज करत हे, बंगाल में बंगाली राज करत हेबे, लेकिन छत्तीसगढ़ में पूरा नमूना यहाँ छत्तीसगढ़ में ही आ गए हेबे। अउ हमर छत्तीसगढ़िया मन पर शोषण करत हेबे। तो मैं जम्मो छत्तीसगढ़िया समाज ला मैं कहना चाहूँ कि आप मन हा, जैसे अभी ये सिंधी समाज पूरा परदेसिया एक हो गए हे, वैसने आप छत्तीसगढ़िया समाज भी एक होवव। अउ हमर जो अमित बघेल हे अउ हमर डॉक्टर अजय यादव हे, ये मन हा हमर छत्तीसगढ़ के अस्मिता ला बचाए के खातिर ये मन लड़त हेबे। तो एकर संग देव, अउ आगे अउ अइसने अमित बघेल अउ डॉक्टर अजय यादव पैदा नहीं होवय हमर छत्तीसगढ़ ला बचाए बर। तो कम से कम ओकर संग तो देव, ओकर संग तो खड़े हो। अगर हमन तो अभी एफआईआर दर्ज करे बर आवेदन दे के आए हवन, अगर ये कार्रवाई नहीं होवत हे भाई, अगर ये कार्रवाई नहीं होवत हे तो जैसे आप मन ला मालूम हे भाई, छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक उग्र संगठन हरे, तो अपन हिसाब से जैसे निपटना होही वैसे निपटबो। अउ आने वाले समय में अगर हमन उग्र होवत हन छत्तीसगढ़िया समाज, तो बाकी शासन अउ प्रशासन ह समझही, हमन एकर से कोई नहीं बोल सकत, कुछ नहीं बोल सकत। व्यक्ति ह यहाँ पे खाए कमाए बर आए हे भाई, यहाँ पे हमन एला शरण दिए हवन, अउ ये व्यक्ति ह बकायदा हमर छत्तीसगढ़ महतारी ला बकायदा बहुत ही भद्दा भद्दा गाली देवत हे भाई, जो बर्दाश्त के बाहर हे भाई। मैं ये सब कोई ला चेतावनी देवत हूँ, जैसे खात हो कमात हो बढ़िया से रहो, लेकिन छत्तीसगढ़िया मन ला छेड़े के बुता मत करो। छत्तीसगढ़िया समाज अगर उग्र हो गए हे तो ना तुम्हारा देश हे ना प्रदेश हे भाई, कहाँ जाहा पता नहीं चलही। ओमन एक हे भाई, ऐसे तुम्हारा लगथे। अब मैं जाओ अंदर कमेंट में देखो, ओमन एक नहीं है, लेकिन ओमन के पीछे में कौन हे भाई? अभी के सत्ता अउ शासन जो हवे ना, वर्तमान सरकार हे, एकर नाव लेके इमन उचकत हे भाई, नहीं तो इमन अच्छी तरह से जानत हे इमन के औकात कहाँ तक हवे। रही बात हमर छत्तीसगढ़िया समाज के, हमर छत्तीसगढ़िया समाज लगातार जागत हे भाई, अपन हक अउ अधिकार ला जानत हे भाई। आने वाले समय में आप मतलब उग्र उग्र रूप दिखही छत्तीसगढ़िया समाज के। बढ़िया मन हा व्यापार करे बर ओतका हमन ला एहे नहीं, हमन खेती किसानी वाला मनसे अन, हाँ, अउ हमन हा इकर मन हमर अतकन सीधा सरल छत्तीसगढ़िया हमर मनसे मन हर हवय, कहीं भी कोई ये मन के मन में कोई भेदभाव नहीं रहय कि दे छत्तीसगढ़िया के दुकान हे, कि दे सिंधी के दुकान हे, कि दे पंजाबी के दुकान हे, कि दे अग्रवाल के दुकान हे, कोई भेदभाव नहीं रहय। काकरो से भी ले लेथन, काकरो से सुंदर गोठिया लेथन, बतरा लेथन, त ओकर वजह से ना, एमन के ना जो सबल हमन के कहाथे, जो हमन टैक्स पेयर, हमन बड़े टैक्स पेयर के कहाथे, एकर वजह वही है कि मैं छत्तीसगढ़िया समाज से, अपन पूरा छत्तीसगढ़िया भाई बहनी से मैं आग्रह और निवेदन करना चाहत हूँ कि ना अपन लोकल, अपन छत्तीसगढ़िया भाई बहनी के दुकान से मार्केटिंग करना चालू करो, सामान खरीदना चालू करो, ताकि एमन विकलांग हो जावे, एमन धीरे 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 करके अपने आप विकलांग हो जाही, तब एमन ला समझ में आ जाही कि छत्तीसगढ़िया का आय ते ह। संस्कृत में श्लोक हवय, "जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी", मतलब जननी अउ जन्मभूमि स्वर्ग ले बढ़ के होथे। कोनो हमर महतारी ला, हमर माँ ला गारी दिही त हमन सहिबो?